सखा के नथुनी भैया एगो मेहरारू कहती अपना सखी से कि ये सखी अतना बोलो मुआ पियता अतना पियो करे कि पी पी के तन पके साड़ी बेचले चौकट केवाड़ी बेचले और बुझाता जे देहियो बेच दी उहे कहतरी नी सखा के पिया मोरा ली हलन के पारो फोरी से पड़ल बानी हे निसैन के निसैन बने दारूबाज मेहरारू दुख में कहते कि बाप रे बाप जननी की मानी हमरा के लेकिन पियोकड़ से पाला पर से पड़ल बानी निसैन के अरे पलवायला से पड़ल बानी हो मारा पंख होती तो उड़ाती रे के चौकट केवाड़ी अरे तन पर के हमारा साड़ी बेची के चौकट केवाड़ी अरे तन पर के हमारा साड़ी अतना प्रिय करे सुमित जी किसेती है मैं बिगल न मोहर मलवायला ससेती है मैं बिगल न मोहर मलवायला मौसम है नरनार बालना हो परदेश जनी जइहा जइहा लेकिन ना हम तारा बेंजू के फैन है पूरे बिहार में एगो पवन जी बाड़ो एगो हमारे छोटू भैया बाड़े बाकी लोग बानी मने बा तो तनी काला दिखा के चलो ना तो बॉम्बे से टीम लेके ना जाते इनकर कौन बा तनी काला दिखावा हमार जान ये भी काश बा देखिए खान साहब के
चाचा जी इ निमन हो हां जी बाकी निमन सबका निमन ना लागे ना बाकी निमने ऐसा चीज बा पूरा दुनिया के निमन लागे सही बात देखी कितना अंतर बा निमन बात बहुत लोग के दुखो लागी और भाई हमार जीवन भर जे नौजवान बा जेकर 20 बरिस 25 बरिस उम्र भइल बा और उरे के तो धन्यवाद बे के उरे पूर्वी गावे के कोई नहीं न तो हमरा के यहाँ लोग बड़े एगो भजन होई न तो कहे सजन तनिका का ब्यासी तनी नयका हो हां तो नयका में तनी हम शरीर के उघार के गावो ढोड़ी गावो साया गावो ओहू से नीचे के तो तने लोग नयका जाए लेकिन ऐसा ना चाहे पर्दा में रह के सब काम हो जाए तो क्या दिक्कत बा सही उहे मेहरा रू कहतिया का हो कहलापुर दुख मानी के झोटवा धरे लोन फानी के अरे मलवा बनी के भइल न जीव के कालवा लाल अंत में यही लाइन से समाप्त कहतो भिखारी ठाकुर दिया राम घर कुतुबपुर अरे भोगत बानी चालावा जय हो अरे फलवा से भोगत बानी चालावा फलवा से भोगत बानी चालावा फलवा से भोगत बानी चालावा एक बार हाथ उठा के बोली थावे वाली मैया की राजा रामचंद्र की